చంద్రుతి మండలం సనుగుల గ్రామంలోని శ్రీదేవి భూదేవి సమేత గోవిందరాజుల స్వామి వారిని ఆదివారం ప్రభుత్వ విపు వేములవాడ శాసన సభ్యులు ఆది శ్రీనివాస్ కుటుంబ సభ్యులతో కలిసి దర్శించుకున్నారు ఆలయ కమిటీ సభ్యులు ప్రభుత్వ విప్ కు ఘన స్వాగతం పలికారు స్వామివారికి ప్రత్యేక పూజలు నిర్వహించారు అనంతరం ఆలయ కమిటీ సభ్యులు ఘనంగా సన్మానించారు గోవిందరాజుల స్వామివారి ఆశీస్సులతో ప్రజలంతా ఆయురారోగ్యాలతో అష్టైశ్వర్యాలతో ఉండాలని సకాలంలో వర్షాలు సమృద్ధిగా కురిసి రైతులు పాడి పంటలతో సంతోషంగా ఉండాలని వేడుకున్నారు विश्वाकारम् झगन सदृशम् मेगवह्नाम् शुभाङ्घम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगि बुद्ध्या नगुण्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाधाम् श्री नमः अर्धा रामः मोक्ष चतुर्विधा फलः वर्षार्धसिद्ध्यात्तम् चिन्तिता मनोभाम् अभिष्ट अभीष्ट भविष्योत्तर सर्वकार्य आचरणेन श्रीदेव भूदेवी समेत श्रीगोविन्दराजस्वामी सेवता परिपूर्ण अनुग्रह फलः उत्तरायणग्रीष्मरुतो आषाणमापेन विद्याम् विदिरे शुभनक्षत्राम्

अनशनमम देस्या धदेम वनाय नमो महा देसाय नमो महा करुणाभाय नमो महा दामोदराय नमो महा शंकरनाय नमोस्तुम रक्षायहा जयवाय नमो जय नारायणाय नमः माधवाय नमोस्तुम रक्षायहा